एक समय के बात, बात पर बात निकल जाथे, कहे लागथे। आज आदमी अपन अपन ओहदा के लिए, अपन अपन पावर के लिए, अइसने देवता मन सकलाय रहय। सब कोई सम्मान चाहिए थे, आदर, हाँ, आइए। देवता मन बइठे रहय, ततके बेर कोन देवता ला सबले बड़े देवता बनाया जाय जी? काकर तिलक सारा जाय, कोन ला सिंहासन दे जाय, जेकर पहिली पूजा होय दुनिया में? ओतकी बेर आगी देवता आइस, अग्नि देवता आइस, दई ददा। आगी देवता आइस अउ चरचरात ले आत रहय। मैं आगी हवंव, तब ये दुनिया में सब कोई मोला तापत हे, भोजन बनत हे, अइसे दुनिया भर के वो बतई। सब कोई कहाथे, "अग्नि देव की जय, अग्नि देव की जय।" ओतकी बेर वरुण देव पहुंचिस, पानी देवता, रज रज रज, वो चिड़ी गरजत। वो कथे, "अरे आगी, एकसर बर गिरहूं, चिमिक ले बुता जाबे। मैं हवंव दुनिया में, तब ये धरती में अनाज पैदा होवत हे अउ संसार में लोग स्नान ध्यान करत हे। जल ही जीवन है।" प्रेम से बोलो राजीव लोचन भगवान की जय हो। जल, जल देवती कथे, वरुण देव की जय हो कहत रहय सब कोई। ओतकी बेर कोन पहुंच गे? ध्यान दा। अरे पवन देव हवा धुका, अरे पवन देव गर्रा धुका, गर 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 वहाँ पहुंचे हैं। सब देव वहाँ पर खड़े हुए। इतनी कृपा सांवरे बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। प्रेम से बोलो गजानंद महाराज की जय हो। जयकारा ल बिल्कुल बोलते रहना है, जय। उही हा टिकट हे तोर बइठे, टिकट। हाँ? भगवान के कोरा हे ना, भगवान के गोद हे, ये जगह हे। सज्जनों, पवन देव पहुंचिस, सब कोई देखत हे, पवन देव महाराज की जय। वो झगरा मात गे गा, वो कहत मैं बड़े, वो कहत मैं बड़े, वो कहत मैं बड़े। एक झन देवता खड़े होइस अउ कथे, "देखो भैया, तुमन लड़ाई झगरा मत करो यार, सीधा चलो देवता मन के राजा इंद्र के पास जाते हैं।" सुने महाप्रसाद, कहाँ गे? इंद्र के पास। इंद्र के दरबार लगे रहय। हाँ, इंद्र के दरबार लगे हे, ऊंचा सिंहासन में बइठे हे, बड़ा जोरदार नचकारिन मन सब नृत्य करत रहय। प्रेम से बोलो भक्तवत्सल भगवान की जय हो। नाचत कोन कोन नचकारिन? उर्वशी मेनका, उर्वशी मेनका अउ रंभा अप्सरा, रंभा नाम के अप्सरा, उर्वशी मेनका, सहीच के नचकारिन हे ओमन, ठगे ठियाल के नहीं होय। सब जगह नाच होथे, तेमे छोकरा पीला मन दाढ़ी मेछा ल रोक के बइठे रहिथे। हैं? प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। देखो दाई, जयकारा बोलना जरूरी हे। तुंहर मन ऊपर ज्यादा कृपा करे हे परमात्मा। हाँ, का कृपा करे, सुरता करके देखो। सृष्टि के रचना करिस तब मइनसे बनाइस, त सब झन ला मइनसे भाई मइनसे कहिके अइसने बनातिस त नहीं, दाई माई मन ला ज्यादा चिकनाइस। ये मन ला काम बूता ले फुरसत नहीं मिले, कोठा डोला लिपना बहारना, हैं? रांधना कूटना परोसना बांटना, फेर खेत घलो चल दे। कतका बेर वो फुरसत ही नहीं, भारी बूता। तेकर सेती ब्रह्मा जी चिक्कन बना दिस। हाँ, जाव आदि शक्ति माता हो तुमन के। नित का करते, मनसे भर मनसे कहे, सबके मेछा दाढ़ी रहती ता। ते नहा खोर के आते, कहाँ गिस रे तोर माँ ह? वाह, वो तो दाढ़ी बनवाय ल गे हे पापा, अइसे नइ कहती, हैं? त वो झंझट ले बाँच गे। तुमन आदि शक्ति माता हो, जगदम्बा हो, भगवान ह घलो अपन तरफ से आरक्षण दे हे। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। हैं? ये सब बात। तो इंद्रदेव के दरबार में उर्वशी, मेनका, रंभा, ये तीनों झन अप्सरा मन नाचत रहय। चित्रसेन पेटी मास्टर वो संगीतकार रहय अउ बड़ा सुंदर गाना गात हे। देवलोक में रोज नाच होथे, उहाँ न खेत खार कमाय, न रोजगार गारंटी जाय, न राहत कार्य खुले, न कहीं नहीं। उला कथे स्वर्ग। नाच देखत हे रोज के, बइठे हे समय में बेरा में अपने अपन भात साग चुर जाथे, उहाँ खाथे। उही ले सरग हो गई। अब इहाँ हटर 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 काम बुता, हाय काम, हाय बुता। सुत के उठे त हाय काम, हाय बुता। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। नचकारिन नाचत हे, इंद्रदेव सिंहासन में बइठे हे, राजा देवता मन के। हाँ, बड़ा सुंदर गीत चलत हे। अरे नाचे मन मोरा मगन धिक धा धिगी धिगी, नाचे मन मोरा। बदरा घिरी आए, रुत है भीगी भीगी, नाचे मन मोरा, नाचे मन मोरा मगन। बदरा घिरी आए, रुत है भीगी भीगी, बदरा घिरी आए, रुत है भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन भीगी, नाचे मन मोरा मगन भीगी भीगी, भीगी भीगी, भीगी भीगी, लखन श्री रामचंद्र की। ओतके बेर सब देवता मन दर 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 गिन। अन्नदाता सरकार की जय हो। ताल पर कइसे आना हो? बतात, का बतान महाराज? देवता देवता मन में विवाद होत हे। ओ कहत हे मैं बड़े, ओ कहत हे मैं बड़े, ओ कहत हे मैं बड़े। आगी कहत हे मोला मानो, पानी कहत मोला मानो, पवन देव कहत मोला मानो। तिही बता कते देवता ला सबले बड़े बनान। इंद्रदेव देवता मन के राजा कथे, हवा पानी आगी के महूं जरूरत हे। एला छोटे कहत हो त वो नाराज, ओला छोटे कहत हो वो नाराज। सोच में पड़ गे राजा हा। अउ राजा सोच में पड़ गे, ओहा ले बलाय लग कथे, भैया, संगीन मामला हे, अतेक बड़ मामला गांव में नी टूटे। राजा कहत हे, अक्कल से काम लिस इंद्र। मैं कहूं फैसला करत हों, मतलब दू झन ला छोटे बनाना पड़ही, अउ एक झन ला बड़े। त छोटे बनाहूं ते मन नाराज हो गे। गांव में नी टूटे ते बात ला अदालत लेगथे। त इंद्रदेव किहिस, चलो अदालत जाय लागही, ये गांव में नी सुधरे। त कथे अदालत जाबो, मोर पीछू पीछू आओ। दर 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 सब देवता गिन, ब्रह्मा लगे रहय अपन काम में, अइसे पीला बना बना भेजत। ब्रह्मा सृष्टि रचयिता, हम सब ला ब्रह्मा बनाय। देखो कतका सुंदर मुंह बनाय, आंखी बनाइस तेमे ढक्कन लगा, ये कपाट अपने अपन देवा जाथे, अपने अपन अइसे उघर जाथे, कोनो ल अइसे धर के देल नी लागे, ते लागथे। अउ ये ढकना हवे तब आराम से सुतत हस, अउ ये ढक्कन नी रहतिस त अइसे सुतते, काड़ी कचरा गिर जाही कि डर के मारे उबड़ी सुतते। हाँ? काड़ी कचरा गिर जाही ददा के। हैं? अउ ढक्कन हे, त सब काम चलत हे। अइसे बना हे बनाने वाला। देख, हाथ बना हे, तेमे अंगरी धरा हे। अब ये अंगरी में नख हे, नख ह बाढ़थे, ओला फांक देथन ना। ओमे का दवाई डारे हे, त नखेच ह बाढ़थे, अउ धन तो अंगरी ही नी बाढ़े। अउ नख सन कहूं अंगरी बाढ़तिस त, अहा लाम लाम अंगरी चल रही। चल नहीं यार, नींदे ल नी जास का। हमर तो हाथ नी बने बहिनी, अंगरी बाढ़ गे। नहीं, कहीं भाजी चलनी मारे ल कथे त नी बनती। अहा लाम लाम अंगरी हो जाती तन। हैं? तो कैसे रीझ बूझ के बना हे बनाने वाला? मोठ बनाइस, अउ ये में रंग रचा दे। हाँ? अउ उपरहा चीज मनसे ला हाँसी दे हे, हाँसी। कहीं बात होथे त मनसे हाँसथे, अउ दूसरा जीव मन हाँसथे। अबड़ा कन कुकुर सकला हे, अउ जाके दिल्लगी कर देबे, कुकुर मन हाँसही। गाय गरू खेरखा डांड़ में सकला हे जाके, हैं? अउ बइला मन करते जाके मजाक कर, हाँसही का? कुकरी हाँसथे, छेरी हाँसथे। केवल आदमी तन ला भगवान मया करके उपरहा उपरहा जिनिस दे हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हैं? तो ब्रह्मा रहय तो अपन बुता में लगे रहय, दाई ददा हो, फटाफट फटाफट पीला बना बना के नान नान माता मन के पेट भीतरी भेजत रहय। एको झन के हाथ ल बरोबर सार के नी भेजे रहय, उही ह पैदा लेथे तइसे कोलवा हो जाथे। एको झन के गोड़े ल बरोबर नी सुधारे रहय, अउ भेज पारिस, सुरता कहूँ नी हे, त उही ह पोलियो हो, रेंगे ल नी सके बिचारा। ये सब ब्रह्मा के गलती हरे। कतका सुंदर बनाए हे रीझ बूझ के। एमे, हैं? ये आँखी धरा हे तेमे अइसे लाइट फिट करे हे कि पहक करा धुरिया म रही ते आँखी में तोर संगवारी संग गोठिया ले। कइसे? आँखी आँखी में इशारा हो जाथे नहीं? हैं? मुंह में गोठियाय ल लागे, आँखी में ते बात कर लेबे धुरिया ले। अइसे चीज बना के हमला वो दे हे ब्रह्मा। ओकरे दरबार में गिन ग सब के सब। ब्रह्मा जी कथे, "कइसे आन हुआ?" तब बताइन, का बतान महाराज, अइसे, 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 अउ अइसे, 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 अउ अइसे, अइसे, अइसे। ये देवता कहाथे मैं बड़े, ये देवता कहाथे मैं बड़े, कते ल पहिली बड़े देवता बनान बता। ब्रह्मा कथे, तीनों देवता के महूँ ल जरूरी हे भइया, ये फैसला मोरो दारी नी टूटे, मोरो ल बड़े अदालत हे, चलो उहेंचे जाबो। गर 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 उहाँ ले ब्रह्मा घलो गिस संग में, कहाँ पहुँच गे? अरे क्षीर सागर में नारायण। एके में सोचना हे, एला, एला एके में, एला, एला एके में, एला अलग मत राख। प्रेम से बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। लक्ष्मी मैया अइसे चरण दबात रहय भगवान के। हाँ, अपन पति देव। कोनो ल करथे आज के जमाना में? अपन पति देव के सेवा करथे? ले तो हे, कन लगा, हाँ, कमा धमा कर, हमर गोड़ हाथ नी पिरात होही। रात दिन पी पी के भुकरत हे। या, नी लगे। ओतका बड़ माता, जगत जननी, आदि शक्ति, भगवान के रोज सेवा करत रहय, सांप के जठना में सुते रहय, सलमल सलमल करत रहय। 1000 मुंह वाला सांप। उहेंचे सब देवता मन गिन निवेदन करिन। विष्णु भगवान कथे, "कइसे आना होइस?" बतइन, "अइसे अइसे बात हे महाराज, फैसला कराए बर आए हन, इंद्रदेव मोर कर लानिस, मैं ह तोर कर लान देंव, तिही फैसला कर दे भई।" कते देवता ल बड़े बनाबो, सबले पहिली पूजा ओकर होय संसार में। भगवान विष्णु कथे, "मोर बर तो सब बरोबर हे, जे मोर पूजा करथे तेकर बर ओतकीच मया, नी करे तेकरो बर ओतकीच मया, जोगी बर ओतकीच मया, साधु बर ओतकीच मया, लइका बर ओतकीच मया, सियान बर ओतकीच मया, डोकरा बर ओतकीच मया, डोकरी बर ओतकीच मया, छोकरा बर ओतकीच मया, छोकरी बर ओतकीच मया। मोर बर अखिल विश्व यह मोर उपाया, अउ सब बर मोर बराबर दाया।" बोलो शंकर भगवान की जय हो। मोरो ल बड़े अदालत हे यार, चलो जाबो किहिन। अउ गरगर, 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 कहाँ पहुँच गे? मोरे गरगर, गरगर, तब चलन लागे। अरे कैलाश ऊंचा चोटी माउंट एवरेस्ट हिमालय, टिप डोंगरी में बइठे रहय शंकर भगवान, आंखी कान मूंद के सीताराम, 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 सीताराम जपा, ओम नमः शिवाय। अइसे जब आवाज लगे, भगवान शंकर देखथे, "वो, आ भइया, आव, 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 बइठो, बइठो, बइठो।" अब हमर घर तो कुर्सी टेबुल कहीं नइ हे जी, डोंगरी तो अपन अपन लइक पथरा देख देख के बइठो। हाँ? भगवान शंकर सब झन ला मस्त सम्मान दिस शंकर भगवान। अपन अपन लइक पथरा देख के बइठ ला। छोटे देवता छोटे पथरा में बइठ जा, बड़े चकरेठा हो, बड़े पथरा में बइठ। पार्वती माता बड़ा सुंदर हो तनी चाहा बनई, सगा आहे हमर घर कहि चाहा बनात रहय भीतरी तरी। एती भोलेनाथ पूछथे, "का बात हे, कइसे आना होइस?" भगवान विष्णु कथे, "बात अइसे अइसे हे महाराज, ते फैसला कर दे भाई, तोर दरबार अइसे, कोई भी आथे, वो खाली हाथ नइ जाय। दिखब में तोर कर कहींच नइ हे, लेकिन दे बर ते तीन लोक के संपत्ति ल मिनटों में दे दान कर देथा। तोर समान दानी देवता दुनिया में कोई नइ हे। ओकर सेती तोर कर आए हन भोलेनाथ, जे कोनो देवता के दारी बात ह नइ बने तब तोला भिड़ाथे। समुद्र मंथन होइस, जहर निकलिस त तोला बलई। हैं? कोनो काम ला जे नइ बनाए सके, तेला महादेव बनाथे। दूसरा देवता के बस नइ चले ताकत, तब महादेव भिड़ाथे। प्रेम से बोलो महाकाल भगवान की। जय हो। तो शंकर भगवान बइठे रहय, भगवान विष्णु कथे, फैसला कराए बर आए। महादेव कथे, "होही, का बात हे? पहिली सबले बड़े देवता कोन ल चुने जाय, ई बात ल रखे बर आए।" ओकर पहिली पूजा होय धरती में, तीन लोक 14 भुवन। तब तो शंकर भगवान कथे, सब कोई अपन अपन सवारी में तैयार हे। एकर बर टूर्नामेंट कराए लागे। एकाएक यदे देवता ह बड़े कहि के मैं नइ कहंव किहिस। बोल सतगुरुदेव महाराज की। जय। हैं? ओती चाहा, बड़ा सुंदर चाय लेके कोन पहुंचत हे, मोर तनी देखत रहा। अइसे ट्रे रहय, तेमे मस्त कप मन ला रखे हे कार्तिक भगवान, शंकर भगवान के ओकर बड़े बेटा। वो पहुंचत हे कार्तिक नारायण, अउ चाहा देत हे सगा मन। ओतकी बेर गणेश भगवान आ गे, लंबा सोंड़ वाला। वो कथे, "माँ, माँ।" "काय बेटा?" "महूं ल चाहा दे न माँ, महूं सगा मन बर चाहा धर के लेगहूं।" भइया लेगत तेती सुने। पार्वती कथे, "ते चाहा लेगे के लइक नइ अस हीरा, ते लेगत रबे बेटा, अउ अचानक कहूं तोर सोंड़ ह कप प्लेट ला लाग दिही, ते तेले साफ हो जा जबे बेटा, तोला मैं चाहा बांटे ला नइ कहंव हीरा।" अतकीच बात हे, गणेश भगवान के रोवई हे गा। हाँ, रोए के शुरू कर दिस। हाँ, का करबो भगवान, हमला इसने बनाए तेला, ते हमर माँ होके हमला बउना त। शुरू कर दिस गणेश भगवान रोए। पार्वती माता अपन अचरा में गजानन के आंसू पोंछिस अउ कथे, "बेटा, रो लला मत हीरा, हैं? तोर असन सुंदर तीन लोक 14 भुवन में कोई नइ हे रे। वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। लखन सिया रामचंद्र की जय।" जय। करोड़ों सूर्य के आभा तोर सामने फेल हे। त लटपट गजानन चुप होइस, इहाँ बड़ बड़ लड्डू दीता। लड्डू ल अइसे दूनों हाथ में धरिस, तब बड़ बेर ले सुसकतेच रहय। अइसे करत, लइका मन अब्बड़ बेर ले इसने सुसकत रथे नी। अउ लड्डू ल धर के गली तनी खेले बर निकलिस। हाँ, वो खेलत हे। ये गौरी, ये गौरी, ये गौरी वो। ललना भागा थे। हे, राजा गजानन स्वामी, चल, हे वो अंतर्यामी, वो तो चेले बर जावत हे। प्रेम से बोलो विघ्नेश्वर भगवान की। गजानन गली में खेले बर निकले रहय दाई ददा हो। ओकर सब संगवारी मन सा, ए तनी सब देवता अपन अपन सवारी में तैयार, घोड़ा वाला घोड़ा में, हाथी वाला हाथी में, रथ वाला रथ में, मजूर वाला मजूर में, सब देवता रेडी। लंबी दौड़, के किलोमीटर के? पूरा संसार के पांच परिक्रमा। ये हा 5 किलोमीटर के दौड़, ना 10 किलोमीटर के दौड़, ना 100 मीटर के दौड़, 200 मीटर, ऐसे वाला नहीं। पूरा संसार ला जे भ्रमण करके पहला नंबर आही, तब ओला तिलक सारे जाही, बड़े देवता, आदि देवता बनाए जाही। सब रेडी हो। ब्रह्मा कथे, "तुहरे घर गुड्डू नइ आहे जी, छोटे हे।" महादेव, शंकर भगवान चिल्लई, हाँ। "ये गजानन, गजानन हस रे।" ओकर संगवारी मन कथे, "तोर पापा बला, तोर बाबूजी।" गजानन, हाँ भाई यार, नहीं खेलना है, हम काली खेलबो है, खूब अद्दा की सौ। पल्ला दौड़त आगे गदबद गदबद। आई, अब वो आके अपन बाबूजी ला प्रणाम करिस। सज्जनो, गजानन महाराज जइसे प्रणाम करिस अपन पिताजी ला, भगवान शंकर कथे, "बेटा, ये पृथ्वी के परिक्रमा करे बर सब अपन अपन सवारी में तैयार होके आ गे हे लाला। तहू अपन मुसवा ला संवार ले बेटा। अउ आजा हीरा, अपन रथ ला तैयार कर ले, अउ एमे भाग ले ले।" कि बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। गजानन कथे, "बड़े बड़े चलती नहीं ते मुसवा के मन तरपी बाबू, हैं? नानचुन मोर सवारी।" भोलेनाथ शंकर भगवान कथे, "अरे कर्म करो, फल के इच्छा भगवान के ऊपर छोड़ दो। जाओ बेटा, हमारा आशीर्वाद है।" गजानन आइस अपन दई के पांव परिस, "मैं दौड़ में जात हंव दाई, आशीर्वाद दे" कि। माँ घलो ओला आशीर्वाद दे दिस, "जा बेटा, पहला नंबर आ" कि। जे लइका ला अपन खुद के दई अउ ददा के आशीर्वाद मिल गे, तेकर हराने वाला ये संसार में कोई माय के लाल पैदा नहीं ले हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हैं? दई अउ ददा, ओकर रोज पांव परे करो। हाथ उठा के बताओ, ऐसे कोई सज्जन जोन अपन माता पिता के रोज सुत उठ के पांव परथे, कोई है? मैं ओकर प्रणाम करूं, बीच समाज में धोखा। भगवान राम, भगवान राम हा ये काम ला करे। रामायण में सुने होहू, रामायण पढ़त होहू, जानत हो, प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मातु पिता गुरु नामहि माथा। प्रेम से बोलो सतगुरुदेव भगवान की जय। जे बिहनिया ले उठ के अपन माता पिता के कहूं प्रणाम करिस, तो ओकर ले अउ बड़े पुण्य दुनिया में नहीं है। प्रेम से बोलो सतगुरुदेव महाराज की। गजानन महाराज बड़ा सुंदर मुसवा ला लड्डू खवात हे। मुसवा करा जाके बतात हे, "चल रे, तैयार हो जा।" गुपुल गुपुल लड्डू ल खाए। मुसवा हो का कहत कान ला उठा के, ऐसे कान ला उठा हे, मोर तन देखत रहू त समझ में आही बात हा। हाँ, कहाँ जाना है महाराज, कहाँ जाना है? मुसवा कहा, वो सोचे रहिस होही, ई पारा ल ओ पारा घूम के आना है कहीं। पूरा भूमंडल ला पांच परिक्रमा करके जे पहला नंबर आही, ओला बड़े देवता बनाए जाही कहिके उहां टूर्नामेंट होत हवे। मुसवा, पिताजी के आज्ञा है, महू वो दौड़ में भाग ले बर निकले हवों, ऐसे कहिके निवेदन करत हे। मुसवा रहय तउन कान ल ओरमा दिस, ये ददा, हाँ, मैं ई कर ल ऊ कर होही कि कहत रहे हों, ये तो धरती के घुमत ल मोर ददा नहीं बांचे। मुसवा नानचुन मुसवा, अउ एक्के दारी बड़े पेट वाला वो, एक्के दारी गरू। मुसवा एकदम थरथरा गे रहा, तब ले ओकर डोरी ल धरिस अउ लेके तीरथ लेके फांद दिस रथ में अउ बइठ गे। चल, लाइन में खड़े हे, एक दो तिरी किही तहन सब देवता अपन अपन सवारी ल खेदत खेदत अगवा गे। पड़ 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 भागत हे। ये बेचारा रहय तेन पाछू खेदिस अइसे, कोचके धरे रहय तेन। चल रे, चल, चल, चल। त मुसवा लटपट रेंगे, ची, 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 अइसे करत। तुर, तुर, तुर। हाँ। गजानन कथे, हत रे मुसवा, अव्वल ते अव्वल, मैं पिछल नंबर तक नइ आहूँ रे। अतेक बड़ महादेव के औलाद के आज इज्जत के सवाल हे रे। तोर लाग लेके मोर क्रेडिट बिगड़ जही रे चंडाल। मुसवा कहय, का करूं महाराज, अपन हिम्मत के ताकत के अनुसार अपन जतका जांगर चलत हे, तीरत तो हावों। भगवान भरोसा गजानन। गजानन का सोचिस मन में, सब कोई ताली बजा के भजन करो। तेरे हवाले मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। जय हो। तेरे हवाले मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तेरे हवाले मेरी गाड़ी, तू जाने तेरा काम जाने। तू जाने तेरा काम जाने, तू जाने तेरा काम जाने। जय हो। ताली बजाओ ना, सब भाई से ताली बजाओ। हाथ ला अइसे करके राख दे। ताली बजात रहे ना, तब मैं पहिली बताए नहीं, एमे दुख पाए के रेखा होही ते सुख पाए के बनही। अइसे, अइसे भजबे ता। हाँ, अउ सुस्ती नी लागे, एती ओती मन ह नी जाए, घर तनी के सुरता नी लामे। हाँ, आज भर मन लगा के कथा सुन ला। हाँ, तहन तो रोज काम बुता हाय, हटर हटर। अउ ते भजन नी करबे, चुपचाप अइसे बइठे रहबे, तो हाक कर छेव म रथे कुंभकर्ण के घरवाली ओंघासी देवी। हाँ, वो अही सीधा चेथी म बइठे, चेथी करा बइठे, तहन शुरू होइस। एक पतरी रैनी भैनी राय रतन हो दुर्गा देवी, तोरे शीतल छाँव चौकी चंदन की होली। हाँ, तहन होई दे, अरे डड़ैया मोर। झन बजा, मोला चेतथे। अउ वइसे कहूँ ल महूँ तानी हमारे के नहीं। अउ मारी दिही तब मुठिया रोटी नहीं। वो दिन रांधे नहीं, रोटी रांधे नहीं, फरा रोटी। सुरहुती के दिन तुंहर गांव में रांधे नहीं, हमर गांव तनी खाथन। अउ देवता चिखथे ते मन अइसे अइसे कर रथे, तहन ओला सड़ा सड़ा अइसे मारथे। सुरहुती के दिन गौरी गौरा। प्रेम से बोलो गौरी गौरा महाराज की। सज्जनों, गजानंद महाराज रहय तौन अपन जीवन ल भगवान के हाथ में सौंप दिस। तेरे हवाले मेरे गाड़ी, तू जाने तेरा काम जाने, तू जाने तेरा काम जाने, तू जाने तेरा काम जाने। भगवान ला जब ते सौंप देबे नी कहीं बात ला, तो भगवान ला चिंता हो जाथे अउ भगवान तोर बिगड़ी बनाए बर ओहा शुरू कर देथे का बूता। भगवान के कृपा के सबूत काय हरे? भगवान के कृपा मोर ऊपर होगे कि कइसे ते जानबे? तो रामायण में लिखे हे, बिनु हरि कृपा मिले नहीं। अब मोहि भरोसा हनुमंता, बिनु हरि कृपा रे मिले नहीं संता, बिनु हरि कृपा मिले नहीं संता। भगवान के कृपा बिना संत के दर्शन नहीं होय दाई ददा। हैं? साधु देखे ल तोला कहूँ मिल गे, समझ ले तोर ऊपर भगवान के कृपा होगे, तब तोला संत के दर्शन होइस। संत संत न होते जगत में तो जल जाते संसार। आगी लगे आकाश में और झरझर गिरे अंगार। लखन सिया रामचंद्र की। जय। अइसे बात हे। एक ठन गांव में एक झन डोकरी रहा, ध्यान से सुनो, भगवान कइसे मिल जाथे, भगवान कइसे घर में आ जाथे। एक झन डोकरी हे, आँखी कान मूंद के भजन करे। महाराज जब जय जयकार बुलाए ना, त ओ सीताराम, सीताराम, राजा राम, राजा राम। हाँ, ओह गोठ ओठ में नहीं भुलाय रहा, तुम्हर घर बास आ गे या, कि कपाट ला दे या, काली निंदे ल जाबो नहीं या, अइसे नहीं गोठियात रहा। वो मगन हो कथा सुने। भगवान ओकर घर एक दिन डोकरा बन के आ गे, बाबा बन के, हाँ, साधु बन के। तो हमन ला बता दे, कोई आ गे मंगइया घर में, "जय सीताराम, एक मुठा हे दे दे।" नहीं हे, हाथ जोड़ ले, मुंह भर जबान दे दे। नहीं हे बाबा, मीठ भाषा ते गोठिया देबे ना, कुछ नहीं देबे, तले आशीर्वाद दे के चल दिही। त कतको झन दाई माई मन कइसे करथे बता, मंगइया हे, "जय सीताराम" कहे, "हाँ, तुंहर बाबा बर हे, तुंहरे बर चौन नहीं मारे हन, लेके जात हो, लेके आत हो।" गारी देथे कतको झन। जब कुछु नहीं देथस, त गारी काबर देथस? बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय हो। हैं? वो गरीबिन के घर में बाबा बन के आइस भगवान परमात्मा, ध्यान से सुनो, हल्ला मत करो। ये दे मन तो हल्ला करे बर आए, चला काय ततका बेल, का गोठिया में ले तो अभी नहीं जानो का? नहीं भाई, नहीं तो माइक लउकर लान दो। बोलो सतगुरुदेव भगवान की। हल्ला मत करो। काली अउ कीर्तन नहीं हो, काली कतको गोठिया ले, कीर्तन आज हो। एक झन के सेती सबके दिमाग बिगड़थे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। हल्ला गुल्ला यहाँ न करना, करना बाहर जा करके, बीड़ी तमाकू यहाँ न पीना, पीना बाहर जा करके। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय। हैं? ये भगवान की गोद है, सत्संग है। यहाँ आने के बाद जीव का उद्धार होता है, कल्याण होता है। ये नाचा कूदा नहीं हो, हैं? ये नाच नहीं हो, ये पेखन नहीं हो, कल्याण की जगह है। हाँ, परिश्रम से पसीना गारे हुए धन ला खर्चा करके सियान मन ये दिव्य आयोजन ला हमर गांव के लोग लइका सब झन तर जाए, अइसे कहिके ओतेक ओतेक खर्चा करके बुलाए हे, फोकट में नहीं हो। त ते जतका बेले आह, ततका बेले, "अइसे हो गे, अइसे हो गे, हाँ, तरीक जय हो, ते कल ले नहीं आ रहते, ते अच्छा ते।" न ते खुद सुनस, न एक झन अउ दूसरा ल सुनन नहीं दे। हैं? कतको झन उसने प्रेरणा किसम के मइनसे होथे। बोलो राजीव लोचन भगवान की। जय। अब कतको झन दूसरा मन के सहयोग करथे, मदद करथे। कथा में आओ, डोकरी घर साधु बन के भगवान पहुंचिस। जय सीताराम। बइठ बेटा, बइठ, बइठ बबा, किहिस गा डोकरी ह, बइठ बबा, बइठ। मैं मांगे बर नइ आय हंव, मैं मंगइया नइ हंव। दाई, मैं तोर घर भोजन करे बर आय हंव। मैं तपस्या ले उठ के तोरे घर पहिली आवत हंव। मोर बर गरम पानी कर दे, नहाहूं खोरहूं, अउ मोला एक कांवरा भोजन दे दे। हव किहिस डोकरी ह, भात साग रांधे रहय, पानी तिपो दिस, अउ डोकरा ल स्नान ध्यान करइस, नहवइस खोरइस, ओकर बाद बड़ा सुंदर भोजन परोसिस। डोकरा एक कांवरा खाय रहा अउ अरहज गे। कथे, "बेटी, मैं अरहज गेंव, वही लौठी माढ़े तेला धर के लान तो।" लानिस, "कइसे करों बबा, ये लौठी ल का करबे?" "मोर चेथी करा ल मार, मोर चेथी करा ल मार।" "त मैं कइसे मारहूं महाराज साधु संत ला?" "मैं त कहत हंव, चल मार।" डोकरी रहय तउन भाग के ले दिस गा। मुहूं तनी ले ओ बाबा ह, साधु ह, हीरा, मोती, पन्ना, जवाहर, सारी चीज निकाल दिस। उठिस कथे, "एक ठन चीज ल ते बेचबे बेटी, ये दे। आहा, एक सूटकेस तेहा रुपया पाबे, उही तनी ल गहना गुट्ठा ले लेबे, मस्त लुगरा कपड़ा ले लेबे, घर द्वार बना लेबे, खेत खार लेके नौकर चाकर राख के सुख के जिनगी ते पहाबे।" जाके गली में निकलिस, एक दो तिरी पचास दो मिल गायब। डोकरा कहां नहीं कहां चल दिस। प्रेम से बोलो शंकर भगवान की। जय। हैं? वाजिब में वो गरीबिन एक ठन जिनिस ल धर के जाके बेचिस शहर में, अउ पइसा कौड़ी पइस, गहना गुट्ठा लगा के, नवा लुगरा पहिन के, 16 सिंगार कस के जब आइस गांव में, त उही गांव में एक झन कैरहिन रहय, कैरहिन। अई, अतक सुंदर लुगरा ल ते कहाँ ल पाय? यहाँ दे, चकमक चकमक करत हे, मार चकमकी वाला। अउ सोना चांदी गहना गुट्ठा पहिने हे। कथे, का बतांव दीदी, मोर घर में एक झन साधु आइस, तेकर मैं सेवा करेंव। कइसे? तब बताइस, अइसे, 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 अउ अइसे, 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 अउ अइसे, अइसे, आई। हाँ, बताइस गा। काला कइसे? समझ जाव तुमन। मैं पहिली पानी तिपोंव, तेकर बाद भोजन बनाएंव, बड़ा सुंदर डोकरा ल नहा खोरा के ओला भोजन पवाएंव, अउ जे तहन ओकर चेथी ल मारेंव। ओतका बात ल वो लिख लिस, कैरहिन। अउ लिख के बिहान दिन भात साग रांध के, नहा खोर के रेडी, पानी तिपो दिस अउ सब व्यवस्था करके बाबा खोजे बर निकलिस हो। हाँ, महूं साधु सेवा करहूं कहि। खोजत, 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 खोजत तरिया पार में जाके देखथे त एक झन डोकरा मंगइया हा भात साग रांधत रहय जी, पिंवरा पिंवरा पहिने रहय। ओकरे कर गिस, "ए बबा।" "काय बेटी?" "चल हमर घर प्रसाद पाबे बबा, मैं तोला बलाय बर आय हंव।" डोकरा कथे, "मैं नइ जांव बेटी, ये तो डेचकी में भात रांधत हों ते डबकत हे, चुर गे हे, का करे ल जाहूं?" "सीधा बात चल, ते जाथस नहीं?" किहिस गा। जब दबकइस तहन का करे, डर के मारे खड़े होगे डोकरा। "ये मन ला कइसे करों, रहन दे, चल।" लेग गे दबका डोकरा ल लेग के घर में मस्त बेंच में बइठारिस, बइठिस। "ए बबा।" "काय बेटी?" "मोर बर पानी तिपो दे बेटी," किके का। डोकरा कथे, "मैं नहा खोर डारे हंव बेटी, मैं काबर उसने कहूं?" "सीधा बात का।" जब दबकइस ते का जाने डोकरा ह, मंगइया हे वो। "मोर बर पानी तिपो दे बेटी," किहिस। वो तो पहिली के तिपोदार रहय दाई ददा हो। बखरी तनी लेगिस, टिपा के पानी ला, भाप उड़त हे। डोकरा ल लेग के पीढ़ा म बइठारिस, टभंग ले एक मग्गा डूमिस। हाँ, पानी नी समो हे, ओमे अउ पानी नी समो हे। डोकरा देखत, "कइसे करबे?" "चुप!" बइठारिस डोकरा मंगइया ला, एक मग्गा पानी भल भल ले रिकोइस गा। "ये दाई, ये ददा," कथे डोकरा ह। "भइगे बेटी, मैं एके मग्गा में नहाथों, मैं अब्बड़ दिन के नियम करत हों, मैं अउ डबल डबल नी नहांव बेटी, बस, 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 होगे, होगे।" हाँ, हाँ, डढ़ात रहय तात पानी में गा। ताते तात ला झलक दिस त। डोकरा अपन कपड़ा लत्ता बदलिस अउ बदले के बाद मस्त भोजन करे बर बइठिस दाई ददा हो। मस्त भात साग लेके पुरसे हे। डोकरा रहय तेन कृष्ण अर्पण करिस अउ बड़ा सुंदर भोजन अइसे सान के मस्त रांधे रहय, बढ़िया बना रहय भई। ये का कथे, पनीर साग, आलू साग, बरबट्टी, आलू, दाल। अउ डोकरा गुपुल गुपुल खात हे। अइसे चुहकत हे। हाँ, अउ खा, दुएच कौरा खाय रहय, अउ आगे। "ए बबा," अइसे कथे। त डोकरा काय कहा, "कहीं नहीं लागे बेटी, अभी कहीं नहीं लागे।" प्रेम से बोलो शंकर भगवान की। "कहीं नहीं लागे, मैं ओकर बर नहीं कहत हों।" त काबर कहत हे? "वो लौठी लान," किके का। डोकरा कथे, "काबर?" "काबर वाबर नहीं, सीधा बाय का।" का जाने डोकरा डर के मारे किहिस, "लौठी लान।" ये तो जादा निकलही हीरा मोती के, लौठी नी लानिस। अब्बड़ के गेंड़ा खोभा ला बखरी तनी रुंधाय रहय, तेला उखान के धर के आइस, अउ दो हत्था जमइस डोकरा ला। एक करा परी डोकरा फटफिट फटफट करत हे, कइसे मुहूं ले हीरा मोती नी निकले रे, कि एक घांव मारे, दू घांव मारे ले तो राम नाम सत, कहाँ कुहाँ हीरा मोती चाबे रहय से सीता खेत खेत ले निकलिस। हाँ? हीरा मोती नी निकलिस, डोकरा मर गे, थाना पुलिस होगे, ओला सदा बेली होगे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। संत सेवा देखी सिखा नी होय, संत सेवा अंतरात्मा से होथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। साधु के सेवा अंतरात्मा से, निर्मल मन से। कथा में आओ, गजानंद महाराज रहय तेन अपन जीवन के बागडोर ल भगवान ल सौंपे हे। अउ याद करत हे, ओ तनी ले साधु आत हे, लटपट कैलाश के पर्वत ले उतरे रहय, अउ रेती में ओकर रथ ह सटके रहय अउ पेलत रहय। मुसवा अइसे अइसे करे जी, कोरा निकाले सहिन, धुर्रा ह सकला भर जाय, न रथ ह आगे बढ़े, न पीछे घुचे। बोलो शंकर भगवान की जय। उसी समय देव ऋषि नारद वीणा बजावा, आवना लगे राम। हरि गुण गावत वीणा बजावत नारद मुनि। मनवा रे गाले गाले सिया राम रे, तेरा काम। ओ मनवा रे गाले गाले सिया राम रे, कोई ना आवे तेरा काम। प्रेम से बोलो शंकर भगवान की। ये अलग हो जाथे। गजानन महाराज जइसे आराधना करत हे, ओ तनी ले नारद जी आत रहय। नारायण, नारायण। देवता मन अगुवाय। ओ तनी ओ कहीं होथे का जी? हाँ, उही आथे आवाज आता का। एला एके म बनाना, एकर स्वर ह अलग होथे हारमोनियम के। मोर गला से फिट अलग भागत हे ये टेर्रा। हैं? नइ भागत हे? हैं? त फेर? श्री राम। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो। बजरंग बली महाराज की जय हो। सज्जनों, अगुवाय रहय जतका देवता धर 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 ते मन देव ऋषि ला देखिन अउ कथे, एकर करा आ जाके कहूँ पाँव परथन महाराज कहिके केहेन, तहन अतकी बड़ बात ला आहा लंबा ये बनही। तेकर ले अपन अपन सवारी ला ये रस्ता ल छोड़ा के पइडगरी तनी उतार देथन कहिके जंगल डहार खुसेर दिन। सब देवता मन आड़ काट दिन साधु ला। देव ऋषि नारद जान डरिस अंतर्यामी भगवान के मन ए वो हा। कथे, "वाह रे देवता हो, मोला तुमन आड़ काट के जात हो रे, तुमन कते कर जोगहू, जाओ भाई जाओ।" मुसवा के नजर परिस, नंदिया करा उंकरे रथ अटके रहय, स्लिप मारत रहय। त मुसवा कथे, "ए गजानन, ए महाराज।" गणेश भगवान कथे, "काय रे मुसवा?" "पहिली एक झन साधु आथे।" काबर बताथे मुसवा जानथस? ये ह साधु सन गोठियाही, तहन मैं सुरता हूँ, अइसे कहिके। बोलो राजीव लोचन भगवान की। जय हो। थक गे रहा ओतकी धुरिया तीरथ ले गणेश भगवान। गणेश भगवान बड़ गुरु नहीं जी, मुसवा थक गे रहा। सज्जनों, देव ऋषि नारद साधु ला देख के प्रणाम करिस, "ए श्री राम।" गजानन महाराज देव ऋषि नारद ला देख के प्रणाम करत हे। बड़ा सुंदर। कहाँ जा रहे हो गजानन? का बताओं महाराज, पर पृथ्वी ला पांच परिक्रमा करे बर निकले हन, अउ जे पहला नंबर आही तोने ला तिलक सारे जही, अइसे महादेव के आर्डर हे, हमर ददा के, बाबूजी के। सब देवता गिन त महूं कथे जा कहिके। मैं सोचत हों अव्वल ते अव्वल, मैं तो पिछल नंबर तको नइ आहूं तइसे लागथे। काबर मोर मुसवा तो ये गामे ले नइ निकलत हे। अउ वो मन तो गए। देव ऋषि कथे, तोला दुनिया घूमे के जरूरत नइ हे गजानन। ए दे, राम नाम में लिख देत हंव, इला पांच घांव घूम ले, अउ ते जा। पहला नंबर नहीं आवे तब कभी। काबर? राम नाम में संसार समाए हे अउ संसार में वो राम नाम समाए हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय हो। पूरा संसार हे राम। त ओ राम नाम लिखई तहन तो मुसवा कान ला खड़े कर दिस, सब काय कहा, जल्दी बइठ ना गा का। ओतका बेर ले कान ला ओरमा दे रही। हैं? अब ओतकीच ले किंजर के जाए बर हे, तब उतर धुर्रा कहा, चल ना जल्दी बइठ, चल ना गा, जल्दी बइठ, जल्दी बइठ, अइसे कहा। गजानंद बइठिस, देव ऋषि नारद रद्दा बता दिस, गुरु बन गे, मंत्र बता दिस अउ चल दिस नारायण करते हुए। गजानंद तुर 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 पांच परिक्रमा लगइस। हाँ, एक भांवर घूमे, जतका धरती में रस्ता हे तेमे, सब में मुसवा पांव के चिन्हा एक परत पर जाए, दूसरा भांवर में दू परत के, तीसरा भांवर में तीन परत के, चार में चार, पांच में पांच परत के चिन्हा पर गे सब रस्ता में। गजानन लहुट के जात हे कैलाश, सब देवता भागत रहय, तेमन देखथे, वहां मुसवा पांव के चिन्हा भइया, ये कतका बेर अगुवाइस होही? हमन अतेक जोर से आत हन तेकर, हैं? ये अगुवा गे नानचुन वाला। त एक झन काय कहत हे, साधु होही ततके बेर, हमन ह ओला पांव नी परन कहिके जंगल त नी उतरेन, सड़क ला छोड़ के पैडगरी त नी खुसरेन, ततकी बेर गुर्र के ना अगुवा गिस होही त। अइसे सब कोई कहत रहय। गजानन वापिस जाके अपन बाप ला पैलगी करे लग गे, आ गेंव बाबूजी। कते करा लहुट के आए रे? मैं लहुट के नी आत हों, तोर करा कंप्यूटर मशीन हे, चालू कर ले कहिस। भगवान शंकर करा मशीन का हे? आँखी कान ला मूंद के ध्यान लगाथे, तहन ओला दिख जथे टीवी कर सीरियल। ते का करत हस, तेला वो देख डारे। तब शंकर देखेव धरि ध्याना, अउ गजानन जो किन्ह चरित सब जाना। लखन सिया रामचंद्र की जय। आंखें मूंद के ध्यान लगा के देखिस, तो गणेश भगवान राम नाम ला लिख के घूमे रहय तेला देख डारिस। महादेव प्रसन्न हो गे, कथे, वाह रे बेटा, आज मोर छाती ल ते चौड़ा कर दे रे, आज मोर नाक ला ऊंचा कर दे, ते महादेव के औलाद कहा दे। आ बेटा कहिके पालिस, पोटार लिस अउ सिंहासन में ओला बइठार दिस। शंकर भगवान पार्वती माता ल बताइस, गजानन आगे पहला न, वो एक थारी लड्डू धर के हो, मोर बेटा, मोर हीरा, मोर मोती, मोर हाड़ा बसनी कहिके। ता उही धन दोगा नइ हे, बाल बच्चा ह। बोलो वृंदावन बिहारी लाल की। जय। उही ल पूछथे, के झन तोर बाल बच्चा हे कहिके। कोई नी पूछत रहय के एकड़ तोर खेत हे, के मंजिल के मकान हे, एला नी पूछे। के झन बाल बच्चा हे? काबर? उही हमर धन दोगनी हे। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय। सब देवता मन लहुट के आइन तो गजानन बइठे रहय ऊंचा सिंहासन में, दाई ददा हो, अउ बड़ा सुंदर ओकर पूजा करत हे ब्रह्मा जी, विष्णु, अउ भोलेनाथ डमरू बजाते हुए पार्वती माता ओकर आरती उतारत हे स्वयं अपन लाला के। हाँ? सब देवता मन आके पीछे तनी खड़े हो गे। गणपति की सेवा मंगल मेवा, सेवा से सब विघ्न टरे। तीन लोक 33 कोटि देवता, द्वार खड़े सब अर्जी करे, द्वार खड़े सब अर्जी करे। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। ये कथा ले पाए बताए गिस कि राम नाम के सहारा ले से कतका बड़ बात बन जथे। नित ये पहला नंबर नी आतिस। हाथी घोड़ा के सामने मुसवा जीत डारही का? जीत डारतिस? नी जीते सके। लेकिन देखो, राम नाम के सहारा लिस, राम नाम ला संसार मान के ओला घूम के अइस चतुराई से काम लिस, पहला नंबर में आगे। अउ संसार में तीन लोक 14 भुवन में कोई काम होय, गजानन के पहली पूजा होथे, तेकर बाद दूसरा देवी देवता के पूजा होथे, पाठ होथे, है ना? प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय। जय। उही नाम हरे दाई हो, ददा हो, जोन राम नाम ला मैं निवेदन करत हों हाथ जोर के, पैलगी करके कि भज लो, भज लो, एकर भजे ले फायदा ही फायदा हे। तोर शरीर में कोई भी दुख दंड होही, जे डॉक्टर हकीम बैगा गुनिया कहीं से नी कटत होही, ते भगवान के नाम के सहारा लेके देख, एकर ले बड़े कोई चीज नहीं है। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय। भगवान ले घलो ज्यादा ताकत वाला ओकर नाम हे। राम से बड़ा राम का नाम, अंत में निकला यह परिणाम, राम से बड़ा राम का नाम। लखन सिया रामचंद्र की जय। तो ताली बजा के सब कोई, है ना, सब कोई गाना है। अरे सीताराम जप ले, सीताराम बोल। राजा राम जप ले, अवधपुर के सुहाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना राधे श्याम बोल, अवधपुर के सुहाना सीताराम बोल। वृंदावन के सब कोई गाइए, सब कोई अपन जबान ला पवित्र करा, हैं? ये चीज उसने कथा कीर्तन हे, हाँ? सबके गाय के। राम भजन के सब अधिकारी, अउ बालक वृद्ध जुवा अउ नारी, लखन सिया रामचंद्र की जय। सबला अधिकार हे भगवान के नाम ल गाय के। हाँ, गा के देख, तोर मनोकामना पूरा नहीं होही तब ते कबे, तोर नौकरी नहीं लगत होही त नौकरी लग जाही। ते पहला नंबर में पास हो जाबे। जेकर बर छोकरा नहीं आत रही, छोकरा आ जी। अरे का काम ल नहीं बनाए भगवान के नाम हा, भगवान के नाम हा सबले बड़े ताबीज हे दुनिया में, ओकर ले बड़े महामंत्र कोई चीज नहीं है। बोलो शंकर भगवान की। हैं? इसलिए राम के नाम भजन करके देखो। हाँ? जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, जय सिया राम, लखन सिया राम हो। जय सिया राम, जय सिया राम। सिया राम, लखन सिया राम। जानकी जीवन रामा, संतन सुख धामा। नीलमणि रामा, नीलमणि रामा। हो, जय सिया रामा, लखन सिया रामा। प्रेम से बोल गजानन महाराज की, सतगुरुदेव भगवान की, आज की आनंद की। एक समय की बात है और सुनियो ध्यान लगाए, संवरिया रामा सुनियो ध्यान लगाए। हो संवरिया रामा। मैं अवध से सुत लेहूँ प्रभु के लीला महा।